काल्हे हम बतौले रही रउआ लोगन के कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और भोजपुरी के ट्रेंडिंग क्वीन जेकर नाम शिल्पी राज है आ गाना लेके आवत अटे नया जवन की गनवा कमिंग सून में रहे। अब वही गानवा के फिर से आपके हम बता दी कि गानवा के अपडेट आ गइल बा, गानवा कब लॉन्च कइल जाई। तो बाबू हो कुछ ही घंटे पहले ही गानवा के टीजर लॉन्च भइल है। गानवा काफ़ी कमाल के होखे वाला बा, काहे से टीजर देख के पता चल जाला कि गानवा कितना कमाल के होखे वाला बा। तो रउआ लोग हमारे स्क्रीनिया पे पोस्टरवा देख लेल बानी, जौने गानवा के टाइटल है धनिया में पनिया। यह गानवा के फुल अपडेट, फुल पूरा जानकारी आपके है गरीब छोट भाई देवे आ गइल बा। तो रउआ लोग हो जाए तैयार, काहे से भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज के साथे जब भी कौनो गाना आवाला भोजपुरी इंडस्ट्री में, गानवा एकदम भोजपुरी में भौकाल भौचक्का बवंडर मचा दे रहा है। ए बाबू तो ये गानवा के जे लिखले बा रोशन सिंह विश्वास नाम है, और म्यूजिक देले बाटे आपन भाई प्रियांशु सिंह, और ये वीडियो के डायरेक्ट कैले बानी विवांशु तिवारी जी। तो रउआ लोगन के बता दी कि 2 मई के यानी कि काल्हे 2 मई है, और 2 मई के सुबेरे 6:45 पे ये गानवा के लॉन्च कैल जाई। आदित्य फिल्म यूट्यूब चैनल बा और वही से ई गानवा के लॉन्च कैल जाई, जौने गानवा के टाइटलवा है धनिया में पनिया। तो रउआ लोगन बनल रही और अपने हाई गरीब छोट भाई पर प्यार दुलार आशीर्वाद हमेशा बना के रखी जा।